दीयते स्वर्गमा वह दीयते कैलाश का कह दीयते कल कल कंदी सिंधु कल कल कंदी कल कल कंदी कल कल कंदी सिंधु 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 आकाश मानह दी यश्चन्दसां वृषभो विश्वरूपः छन्दोभ्योऽध्यमृताप्सं बभूव समेन्द्रो मेधया स्पृणोतु अमृतस्य देवधारणो भूयासम् शरीरं मे विचर्षणम् जिह्वा मे मधुमत्तमा कर्णाभ्यां भूरिविश्रुवम् ब्रह्मणः कोशोऽसि मेधया पिहितः श्रुतं मे गोपाय सिंधु नदी मुंहिंजी माउ आहे। सिंध ऐं सिंधी लफ़्ज़ सिंधूअ मां निकिता आहिनि। ॻाढो नातो ऐं रिश्तो आहे सिंध ऐं सिंधियुनि जो सिंधु नदीअ सां। हिंदुनि जो सभ खां वॾो किताबु ऋग्वेद जेको सिंधु नदीअ जे किनारे रचियो वियो। हिन जे पहिरें मंडल में सिंधु जी वखाण में श्लोक आयल आहे। विनीताध्वश्रमास्तस्य सिन्धुतीरविचेष्टनैः सुधुपुरवाजिनस्कन्धान् लग्नकुङ्कुमकेसरान् नदी पिबन्ति विपुलां गंगा सिंधु सरस्वती गोदावरी नर्मदां च बाहुदां च महानदी।
पदवी सभिनी नदियुनि जी माउ वांगुरु आहे। सिंधु नदीअ खे नदियुनि जी माउ जो दर्जो ॾिनो वियो आहे। गंगा ऐं जमुना नदियुनि जी भेट में सिंधु नदी माता आहे। सिंधु नदीअ खे उत्तम में उत्तम नदी लेखियो वियो आहे। ऋग्वेद में चयल आहे त सिंधुअ जे वहिकिरे लाइ वरुण देवता ख़ुदि धरतीअ ते अची रस्तो ठाहियो आहे। सिंधु नदीअ जो पाक साफ़ चश्मो संगीकाबाद नाले मानसरोवर ढंढ वटि हिमालय जे उत्तरे पासे कैलाश पर्वत जे उत्तर ओलह में आहे। समुंड खां इन जी ऊचाई 16,946 फुट यानी लॻभॻि 17,000 फुट मथे आहे। इन जाइ जी बीहक जेका हिमालय जी ढंढुनि वारे इलाइक़े में बर्फ़ सां छायल चोटियुनि जे ॿिनि विच में आहे। वेकराई फाक 20 खां 32 डिग्री उत्तर में ऐं डिकाई फाक 80 डिग्री ओभर में। जॾहिं इहा कैलाश पर्वत जी चोटियुनि जे वॾे मेड़ मंझां निकिरंदड़ झरणनि मां ॿाहिरि अचे थी त टिनि सर चश्मनि जो पाणी खेसि भर्ती करे थो। सिंधु ऐं सरस्वती नदियुनि जी विच वारी ज़मीन खे पुण्य भूमि माना देवताउनि जो स्थान करे सॾियो वेंदो आहे। सिंधु नदीअ जे किनारनि ते पवित्र ग्रंथनि ऐं वेदनि जी रचना कई वई आहे। ऋग्वेद जे 10 मंडल में सिंधु नदीअ जी तारीफ़ 75 श्लोकनि में कयल आहे। ऐं सिंधु जॾहिं तूं मैदान मां वहीं थी तॾहिं बेशुमार खाधो पाण सां आणी थी, यानी तुंहिंजे पाणीअ ते जजी पोख थिए थी। तुंहिंजो पाणी उत्तम आहे। ऐं सिंधु तुंहिंजी ख़ूबसूरती हिकु नई नवेली दुल्हन जहिड़ी आहे। सिंधु तूं सदाईं जवान ऐं सदाईं सुहिणी आहीं। सिंधु तुंहिंजो पाणी अमृत आहे। सिंधु जे पाणी जो आवाज़ु अहिड़ो थो थिए जो दिलि करे ईअं पियो भांइजे ॼण त मींहं जूं ओड़कूं गजगोड़ करे पयूं वसनि। सिंधुअ जे किनारे साईं, सिंधुअ जे किनारे, ओ सिंधुअ जे किनारे साईं, सिंधुअ जे किनारे, ओ सिंधुअ जे किनारे जे आयुस गुज़ारे, घड़ियूं कीअं सघां से विसारे। हलो साईं घड़ियूं कीअं सघां से विसारे। ओ सिंधुअ जे किनारे सुहिणा, सिंधुअ जे किनारे, ओ सिंधुअ जे किनारे ढोलण, सिंधुअ जे किनारे। सिंधुअ जे किनारे
ऋषिन ज्ञान पातो। सिंधुअ जे किनारे किनारे ऋषिन ज्ञान पातो। फ़क़ीरन ऐं संतन हो सच खे सुञातो। सच खे सुञातो। कविन जोड़ियो क़ादिर ऐं क़ुदरत सां नातो। है शहीदन ऐं शेरन लड़ी रंगुलातो। विया सिंध तां सिर बिवारे। सुहिणा साईं विया सिंध तां सिर बिवारे। ओ सिंधुअ जे किनारे सुहिणा सिंधुअ जे किनारे। सिंधुअ जे किनारे ढोलणा सिंधुअ जे किनारे। कराची मनोड़ो सखर साध बेलो। कराची मनोड़ो मनोड़ो सखर साध बेलो। नसरपुर में झूलण जो शाही झमेलो। शाही झमेलो। अथम याद भेट तेला भिटाई जो मेलो। भलो है सुनी सुर कमर जो ॾिनो रूह रेलो। सदा सिंध खे साहो सारे। भलो म्या सदा सिंध खे साहो सारे। ओ सिंधुअ जे किनारे सुहिणा सिंधुअ जे किनारे। सिंधुअ जे किनारे ढोलण सिंधुअ जे किनारे। वही नूरी निमाणी निभाए। ओ वही नूरी नूरी निमाणी निभाए। पुनुआ कान ससोई हली के चिकाहे। ओ हली के चिकाहे। महल में बीमार इला पखड़ा पुछाए। भलो है छॾियो पाण राणे ले मुंह मल मिटाए। मोई सहणी में हर पुकारे। भलो साईं मुई सहणी में हर पुकारे। ओ सिंधुअ जे किनारे सुहिणा सिंधुअ जे किनारे। ओ सिंधुअ जे किनारे ढोलण सिंधुअ जे किनारे। ओ सिंधुअ जे किनारे जे आयुस गुज़ारे। घड़ियों कीअं सघां से विसारे। भलो साईं घड़ियों कीअं सघां से विसारे। उत्तर में लद्दाख जी पहाड़ी सिलसिलनि खां ॾखण में हिमालय जी मुख्य बर्फ़ानी चोटियुनि ज़िक्सार जे पहाड़नि ताईं सिंधु 530 मील तय करे थो। इन तरह पहाड़नि जा नज़ारा कंदी सिंधु अटकल 500 मीलनि जो सफ़र उत्तर कश्मीर में करे थो। आख़िरी तरह पंजाब जे मैदाननि में अची दाख़िल थिए थो। हिते इहा पंहिंजे असुल सरचश्मे खां 850 मील परे वहे थी। श्योक, किलगेट, काबुल, झेलम, चनाब, रावी, ब्यास ऐं सतलुज नालनि वारियूं मुख्य शाखूं हिन में मौजूदु कश्मीर जी हदुनि अंदरि अची गॾजनि थियूं।
सिंधु हाणे मान ऐं शान सां सवें मेलनि तां अनेक पहाड़नि ऐं आबशारनि जी ज़रखेज़ मिटी मेड़े अतुर ऐं अंबीर जूं सुरहाणियूं खणी सिंध जे हदुनि अंदरि दाख़िल थिए थी।